सोळखिया ने वचन दियो रे बाबे निरंजन आय। मीठी मदिरा मत लेवजो, अर राखो आंकड़ी, थोरो दिन दिन बढ़सी माण। दिन दिन बढ़सी माण, आयां रो आदर करणो। अरे सोळखिया ने वचन दियो म्हारे नाथ निरंजन रो केवणो। धिन धूणो धिन धाम नेत, धिन कलिया नाडी री पाळ। ओ धिन नाम नखतेसरो, सिद्ध भगतां रो प्रतिपाळ। बोलिए निरंजन बाबे की। तो भक्तां, और रेडीमेड जागण तो है कोनी, हेरां में लागे जको तो। और गांव रो जागण है, विधि विधान रो जागण लागण वालो है। बड़े प्रेम भाव बैठ र सिद्धां री कीर्ति सुणनी है, बड़े प्रेम भाव जयकार लगाणी है, क्योंकि जयकार लगावे नी जिको री हाजरी लागे। स्कूल में बच्चों पढ़ने बैठे जिको पहला मास्टर नाम बोले, हाथ ऊंचो करे जिके री हाजरी लागे, जे सब सिगला बोले। तो देवता री नांव री रात जठे भी जागे, जै रे मोने कदी कंजूसी नी बरतणी, क्योंकि भगवान आपरी भगत री परीक्षा ले, जो भगत री परीक्षा ले पर अगर भगत पास हो जावे तो भगवान बीरा बेड़ा पार कर दे। भगत भगवान री जय बोले और भगवान भगत री विजय करे, कदी हार को होण देने कठे ही। और कई जणा मन में बैठ जाओ करड़ा हो परार, तो भगवान के करड़ा करड़ा हो पड़ेला भलो, क्योंकि करड़ा मुंडे में दांत हुवे, यूं करड़ो कहीं कोनी, भाठो भोंग दे। पण ए पड़िया पछे मोंडो ज्यो चोले री बों ज्यो, कहीं काम रो को रहे नी। और निर्मल और कंवली कुणे जीभ, आ जलमे तो हाथे रे मरे तो हाथे, पण दांतां रे करड़ा होणे दने रे कोनी, पहला बुआ जावे। तो भाई जागण जमो हुवे, जठे सत्संग हुवे, भागवत कथा हुवे, जठे जठे भी हरि चर्चा चले, बठे जै रे मों सदा आगे रहणो चाहिए। निजन करड़ा करड़ा भाई रे पड़े। तो बीकानेर जिले मीने कोलायत तहसील में गड़ियाला गिरासर आगे होळखियां री ढाणी, और होळखियां री ढाणी रा मादल सिंह जी नांव जात रा सोलंकी जागीरदार ठाकर। और ठाकरां री कोई कमी नहीं, जमी जागा घणी, एवड़ घणाई, उठारो घणाई, घरे धीणो घणोई, मान मर्यादा इज्जत घणी, पण एक चीज री कमी होती। कांई कमी? के ठाकर मादल सिंह जी रे बेटा गोमन सिंह जी, और गोमन सिंह जी ने परनियो ने वर्ष घणा हो गया, टाबर को होयो नी। मादल जी मन में विचार करियो, एक ही छोरो है, और इरी आस औलाद कोनी, अपनो तो अठी फिलो बंद होई। क्योंकि संसार सागर है, इमें कई हंसार, कई बागड़े, कई तरह री बातों करी। कई कई ठाकरों थारा होगन हकरा कोनी, कोई कई थारो औलाद कोनी, मुंडो को दे कोनी, तरह तरह री मिनख बातों करी। और मैं कोई चीज री कमी को राखी नी, भगवान री माला घणी फेरी, और आज मारो घर खाली रही। तो पहला री टेम में भक्तां बात री मरण होती। और मादल सिंह जी पहला री टेम में द्वारकापुरी जाता नी, जने छोने एक निकल जाता रात रा। हमें तो हेला करता जावे, पण पहला हूतोड़ों ने छोड़ जाता, आगे जाता ही बावड़ देता के घरे कह दी द्वारका गया है, होच करेला, क्योंकि टेलीफोन होता कोनी, पहला होच रो डर होतो। हमें तो जेब रे में मोबाइल हुवे, द्वारका जा री घंटी कर दे के हूँ तो द्वारका पहुंच गयो। पहला फोन दोन कहीं को होता नी, पण मिस कॉल पहला ही होता। इयो बेटो लारो को छोड़ियो नी, क्योंकि बेटी ने जे कालो कोसा परणा देता नी, जण माँ रसोई में बैठी, भीतियाल झूपड़े में बैठी बैठी याद करती के मारी छोरी बापड़ी काटे हो रही है एक दोरी, जिते बेटी ने हिचकी हरू जाती। अर बा बेटी कहती, हिचकी मारी तू रह जा, मारी मावड़ याद करे तो चप देणी रह जाती, जना स्विच ऑफ करियो, चप देणी रह जाती। ओई संदेश होतो पहला, और कोई संदेश को होतो नी। और हमें जे हिचकी हरू जियो तो के बादी रूठा हो गयो, डॉक्टर खन जावे, 230 रुपया गोली देनी, हिचकी आपी ठहर जावे, और के होई। तो देखो भक्तां, मादल सिंह जी द्वारकापुरी जावे और द्वारका रे महीने निरंजन निराकार जोगीश्वर बाबो धूणो तापता मादल जी ने मिल गया। और मादल जी कई जणा ऊभा, जणे मादल जी अणजाण आदमी होता जार खने ऊभा रह गया। बाबा जी मादल सिंह ने देखर विचार करियो, धोती आळो और साफा आळो आदमी तो कोई मगरिच ही लागे। और बाबे पूछियो, भाई किसो गांव है? के बाबा, गांव तो बीकानेर जिले में रह गयो, कोलायत तहसील में गड़ियाला गिरासण आगे होळखियां री ढाणी है। और कांई चाहिए भाई? मादल सिंह जी के बाबा, और तो मने कांई चाहिए कोनी, भगवान री दियोड़ी सब महिमा है, पण एक गुरु शब्द चाहिए। क्योंकि बड़ा बड़ा संत महात्मा कहे कि मिनखा जूणी में आपर और गुरु धारणा नी करी तो कांई काम रो कोनी मिनख। क्योंकि गुरु बिने माला फेरता और गुरु बिने देता दान, गुरु बिने दान हराम है कहता वेद और पुराण। हे महाराज, मिनखा जूणी में आयो हूँ, एक गुरु शब्द लेणो, आप मने गुरु शब्द दे दो। तो मादल जी माथे पर हाथ मेलर बाबे केयो, ले भाई मादल, तू अपर राम निरंजन रटियां जाई, थारो बेड़ो पार होई। राम माला फेरे शिव री, शिव माला फेरे राम री। हवे मादल जी विचार करियो, बाबो तो धूणो तापण आळो है, और बेटा दे जणे कोई धूणो तापण आळो साधु दे सके, हरेक रे हारू री बात तो है कोनी। और साधु रा वचन है जका अटल है, बाकी भगवान रा वचन है जके कैंसिल हो जावे, पण साधु रा वचन कैंसिल को होवे नी, क्योंकि वो काळजो बाळ धूणो तापण आळो साधु हुवे। तो मादल जी केयो, बाबा, गुरु तो बण गया, पण कणी मोनी सेवा रो मौको दो। बाबा केवे, मादल सिंह, हणे मने टेम कोनी, पण कणी घड़ी ला दी, टेम ला दी तो आऊं भाई थारे। तो मादल जी दो दिन बाबे कने हथाई करी, पाछा गांव आवे। और चार एक महीना चौमासो लागे। और चौमासे टेम में बाबे विचार करियो, हमें आपां मादल सिंह हामी हालों। तो बाबो द्वारका हूँ कोलायत आवे, कपिल मुनि रे सरोवर में नहावण करे। और दोपहर टेम होती तपतोड़ो तावड़ियो। अर बाबे विचार करियो के कोलायत तहसील में मादल री ढाणी है। हालो आज आयोड़ा मादल कने हथाई करिया। अर चेले ने जांचों खरी केड़ो है। तो भगतां, पहला टेम में गाड़ियां तो ही कोनी, पग पेंडो ही हो। अर बाबो दोपहर टेम में तपतोड़े तावड़ी में टुर गया। अर कोलायत हूँ होळखियां री ढाणी जावे। तो किसी प्रकार देखो बाबो शाम री टेम में मादल जी ढाणी पहुंचे। अर कांई बाबे ने देखर गायां चमके, कांई मादल जी बेटे वो गाळ काढे। अरे दिखणी जरा सूं बाबा आयो रे जोगी सरी। अरे स्वामी आथूणी धरा ने बाबो जा। बोले निरंजन बाबे की। धन्यवाद है, धन्यवाद है। एड़ी जय बोले नी जणे जागण रो आनंद आवे। जागण तो लाठी पार्टी सेठ साहूकारां जाओ जणा दोरो है, क्योंकि दो जणा ही बैठा रहो। और भोळा होण बळद है के बाण ढक जिया। थाने रोला तो जागणी क्यों पड़े, यो कटे अड़ी होती। पण गोयरो दीस जावे, काळिंदर दीसे जणे, हे दादा, जागण लगा दूं। और कईं आधार कोनी। दादो के जागण लगाणे जरूरत कोनी है, तो परले रा जीव बापड़ा कठे जाई। पण डरता जागण बोल दे। पछे जागण में रात भर बैठणो दोरो हो जावे। अबे टेम में मादल सिंह री ढाणी बाबो तपतोड़े तावड़िये में रवाने हुए। शाम री टेम चिलको दिन अर मादल सिंह री ढाणी जावे। दिखणी धरां आयो जोगीसर, आथूणी धरती ने जाय। भर भावदे में आयो जोगीसर, भर चौमासे रे मांय, भावदे रो महीनो, चौमासे री टेम होती बाबो आ गया। शाम री टेम में ढाणी आगे पहुंच्या, बाबे खेजड़ी हेठे ऊभा रे परा हेलो करियो के बाई माई, ढाणी में कोई है तो थोड़ो बाज जलाओ ने एक चिलम भर परी पियां। तो बाबे रो हेलो केणी हुणियो कोनी। और बाबे रो रूप ऐसो विकराल, देखियो टाबर डर जावे जेड़ो, जटा बधायेड़ी, मोटी दाढ़ी, और झोली कमंडल लियोड़ा, डागंबर बेस पेरेड़ो, चिमट लियोड़ा खांदे, बाबो विकराल होयोड़ो। और ढाणी रे आगे हेलो करियो के बाई, अरे बाई माई, कोई ढाणी में है तो थोड़ो बाज जलाओ, एक चिलम भर परी पियां। अबे टेम में मादल सिंह जी री बेटे री बहू, गोमन सिंह जी री बहू, हाथ में गूणियो और खांदे नेदनो, माता भिड़मल गायां दोवण जाय। टोगड़ियो छोड़ियो और बाबे रो हेलो करणो होयो और बाबे रो बो रूप देखियो और गावड़े चमकणे हरू हुया जे गिया खूंटा तोड़ाया। और वे टेम में लुगाई ने थाने ठा दूध रे पूत जी प्यारो होया करे। शाम री टेम होती और बाबे ने देखर गायां चमकी जी टेम में गोमन जी री बहू बाबे ने दो कटु वचन कह दिया के बाबा, पड़े थारे माथे बीजली रे खावे तने बासक नाग। थने देखर म्हारी गायां चमकी छोटे बाछड़ियां री माय। बाबा, कठूं भुआण खावतो आयो ठाला बुला, गायां चमका दी हगळी। बाबे कह्यो, बाई, मैं तने गाळ काढी नी, कोई बात नी। अर तैं मने नाग ही खड़ा दियो और बीजली पटक दी। बोले, बाबा, तने देखर म्हारी गायां चमकी है। हमें गायां दिनों के ताई खेड़ी में कपड़ा कोनी, म्हारी बुरी हालत होई। बाबे कह्यो, बाई, मने सर्प क्यों खावे? सर्प खावे थारी औलाद ने। गोमन जी री बहू कहे, बाबा, परणीजे ने 30 वर्ष हो गया, औलाद होई कोनी तो खाई केने? ओ तो बाबा तने ईज खाई, म्हारे औलाद है ही कोनी। बोले, बाई, औलाद होवे चाहे ना होवे, पण वचन तो तने वे गया, क्योंकि त्रिकाल समय री टेम मिनख ने बोलता ध्यान राखणो चाहिए। आधी गेरी मोया वे, आधी वेरी वे, त्रिकाल समय री टेम में वे वचन कणी कणी हाचा हो जाया करे। बाबे कहे, बाई, त्रिकाल समय री टेम में वचन तो कह दिया, अर सर्प ही खावेला और औलाद ही होवेला। गोमन जी री बहू कहे, बाबा, चुपचाप रवाने हो जा, नी तो बांस मारूंला दो अर चार, करम फोड़ देऊं थारी होगन, बुआ जाओ भली थे। बाबे मन में विचार करियो, मादल सिंह री ढाणी कोनी आ। जे मादल सिंह री ढाणी हुवे तो म्हारो आव आदर हुवे, पण आ ढाणी कोई और पिचोली मरे जके में कोई फर्क कोनी। क्योंकि अठे बाई चटियां पड़ती बोले, इनो तो पर घेर घालो हो रहा। तो बाबे झोली कमंडल हाम लिया, भावदे रो मीणो, काळी काळाणी बीजळी पळपळाट करे। ज्यां ही बाबो ढाणी हामी रवाने वे, इने मिने बड़ो बड़ी मिनखां बाबे ने देखियो। अर ढाणी वाळा मिनख आडा फिरिया, के बाबा, मी अंधारी रात है, अर थे मती जाओ ना। बाबे कहे, भैया, जिके गांव में साधु री कदर नी वे, तो बी गांव में ठहरने में सार कोनी रे भाई। क्योंके मिनख रो आव आदर रो मिनख भूखो है, धन रो भूखो कोनी। तो वे टेम में बाबे रे गांव रा मिनख आडा फिरे अर कांई बाबे ने हाथा जोड़ी करे, मी अंधारी रात रा बाबे ने रोके, बोले, बाबा, मगरे री भौं है अर मार्ग भींजी, मी आई जणे मगरे में पाणी बहीर मार्ग थाने मगरे में लाधे कोनी। बाबे रे आगे हाथा जोड़ी करे अर बाबे ने द्वारा विनती करे के बाबा, अरे स्वामी रात अंधारी बाबा, मार्गियो न सूझे जोगी, झिरमिर बरसे बाबा मेव रे। रात अंधारी बाबा, मार्गियो ना सूझे, ये झिरमिर बरसे बाबा मेव। ये झोली रे भींजे बाबा, कमंडल भींजे आवो, झोली भींजे बाबा, ये कमंडल। लार बैठा जके एक जणा जे बोले, हाथ ऊंची करे, वाह साहब वाह, हाजरी पक्की है। कई जणा मन में जाणे मन कणी कुण रात काळी करी तो धोळे, घरे गयो किसे धोळी हुई, रात तो काळी रही। घरे गयो धोळी कोई नठी या काळी है, घरे काळी ला दी। आ रात जिकी सत्संग री जिकी बड़ी अनमोल है, आ पाछी रात को आवेला। क्योंकि सत्संग री रात बड़ी अनमोल हुवे, मिनखा जूणी है जको हीरे जैसो है। आ रात ओ मिनखा जूणी देवां ने दुर्लभ है जको भगवान आपां ने दियो है। ए देवता हगळा तरसे कि एक बार जे मिनखा जूणी मिल जियो नी तो जलम मरण सुधार लां। पण आपां ने मिलियो है, पण आपां आपां री हिसाब हूं परोट लेवां, इने जणे ठीक है, नी जणे पछे गोतो तो पड़नो दीसे ही है। मारग वे जिते दुख वाली बात कोनी, मारग वे जिते गांव आई, अर डांडी वे जणे ढोणी आई, ढोणी में कोई जूता ही ठोक सके। अबे रैण अंधारी बाबा मारग ना सूझे, झिरमिर बरसे मेह। गांव रा के बाबा अंधारी रात है, अर मगरे री भौंर बिरखा आवे, बाबा थे भींजिया और साधु हो, थारे माथे दया आवे। रात अंधारी बाबा मारग ना सूझे, झिरमिर बरसे मेह। झोली कमंडल बाबे ले लिया बगल में, जोगी झपटियो जाय। बाबे तो झोली कमंडल बगल में ले परार के नहीं भैया, ई गांव में रुकणे में सार ही कोनी। झोली कमंडल बाबे रा भींज गया, जटा भींज गई, और जूनो जोगी जर्जर कंथो वे, और इने मादल जी और गोमन जी खेत हूं ढाणी आवता और मारग में इने बीजली पळपळाट करे, बीजली पळके मादल जी ने वो बाबो आवतो दीसे। और मादल जी विचार करियो, गोमन सिंह, बाबो द्वारका मिलियो जको हागी है, पण जावे किने हाल पूछां तो खरी। मादल जी गोमन जी दौड़ परा सामा जावे। अर मादल जी जा नीचा लड़र पगे लाग गया, गोमन जी पगे लाग गया। मादल जी पूछ्यो, बाबा किधर जाओ थे? बोले, मादल सिंह थारी ढोणी जाऊं भाई। गोमन सिंह जी कहे, बाबा म्हारी ढोणी तो लारे रह गई। बाबे कहे, नहीं भैया, लारे रही जिकी ढाणी में गबड़ा ऊभी गाळो काढे मुंडे में खावे ज्यों बोले। गोमन जी के महाराज, लुगाई जात री कांई तो रीस करो, लुगाई है भोली है। बाबो कहे, इने भोली कुण कह रे, मिनट 10 एक ठहरतो नी भोड़ भोंक देती। पण दिन मान हुआ जण टेम टुर गयो भाई हूँ। भोली धोली कांई कोनी। बोले, बाबा थे साधु हो, साधु शब्दां परखिए बिखो पड़िया घर नार, सूरां ने जद ही परखिए जो रण बाजे तलवार। बाबा थे साधु हो और वचन करिया के मादल सिंह थारी ढाणी आलूं और थे आज रीसणो होर जावो। साधु ने रीस आणी नी चाहिए, साधु तो निर्मला ही भला। बाबो के भाई ऊपर डोंगा पड़े ने रीस आ जावे, अबे कांई कोनी, रीस कितनी जी ढाबो, जी चुप रहे लोग घरे बैठो भोंक दे। इर खातर भाई टेम माथे रीस ही अणाणी पड़े। पण बाबा लुगाई जात रो थाने ठा है, दिन बदी टेम थे पहुंचिया, और कटे गावड़े दूती लेके, हाँ गायों तो दूती। तो बाबा थे समझणा हो कि लुगाई ने दूध र पूत कितो प्यारो है। अर गावड़ी दूण वाली टेम थाने चमका दी। आ तो बाबा ठीक है, बटीड़को घालियो नी, के भाईड़ा इतनी तो लाज रहेगी। तो जने हम ही हालो रा पाछा ठीक रही। मादल जी और गोमन सिंह जी बाबे रा पग झालिया के बाबा ढाणी तो हालनो पड़ी। बाबे कह, देख मादल सिंह, म्हारी एक बात री तू माने तो हालूं, क्योंकि मैं साधु सन्यासी हूँ, थे छत्री लोग हो भैया। और जे विकराल हो परा राजयोग हाथ अड़ा थारे तुमड़ा, तो हूँ धूणो लियो कठे फिरूं भाई। बोले, बाबा, 300 तलाक है, थाने कईं नी कहूं। के देख मादल सिंह, तीन बातों रो तने नेम लेणो पड़ी, जण थारी ढोणी हालूं। बोले, बताओ बाबा, कांई नेम दराओ? के दारू और मीट थारी ढोणी में नी बड़ण दे। के बाबा, म्हे तो जलम्या पछे बपराया, कोई बपरायो जके ने घर में ही को बड़ण दो नी। म्हे तो साधु जैड़ा ही साधु हां, और म्हे अगनवंशी हां, म्हे तो ई घर में आज तक चीज बपराई कोनी। और भाई मादल सिंह, जे ढाणी में कोई मिनख आ जावे नी, तो रोटी माथे मिर्चा घाल दिया, पण प्रेम हूं बोल जाया। कह रहे अनादर मत करिया ना, आयड़े ने टोकिया मती ना, मीठा बोलिया, क्योंकि जग में जीवणो थोड़ो है भाई, मीठो बोल र जीला जिकरो पार पड़ेला, पण आ करडाण करडाण हिगली रह जावेला। और निर्मलता सदा प्रेम बधाया मिनखां जको, भाई मिनख दोरा है रे, मिनख कठे पड़िया, भाग भला वे जके रे घेरे मिनख री पगरखी खुले, मिनख कठे पड़िया रे भाई। जे मिनख होवे तो लोकां रे चौमासे रे धान बळे थोड़ी देन की दियो को आता वे नी। बाबे ने मनाया और मादल जी नेम ले लिया और बाबे ने कह्यो, बाबा ढाणी तो हालनो पड़ी। अबे मादल जी गोमन जी दोनों लटा पर करे, बाबे के हालो भाई हालो। बाबे ने मनार पाछा होळिया ढाणी लावे और बाबो गवाड़ में आपरो ढाणी हामी देखे, मोटे मोटे आंखें काढे। के बायड़ा उए ढाणी में जाए जिके नाग खाई। क्योंकि अबळा रे मुंडे में त्रिकाल समय री टेम री बात निकली, कांई ठा बात हाची हो जावे। मादल जी के बाबा ढाणी हालो कोनी? के नहीं भैया। बी ढाणी में जाई जके ने सरप खाई। और हूँ तो अठे गंवाड़ में बैठ धूणो तपूं भाई रे। बोले, बाबा, थोरे जचे जठे तपो भली। तो वे टेम में सोळखियां री ढाणी में बाबे निरंजन निराकार बाबे एक नाडियो खोदायो, वो नाडियो अजे मौजूद पड़ियो है। और एक नीम रो पेड़ लगायो, कणी धूणे जाओ जण देख लिया, धूणे लारे खूंटो ऊभो है ज्यूं अजे। किता वर्ष होया तोई। और धूणे नीम लगायो, और नीम रे कने धूणो लगार बाबे बठे तपस्या करनी हरू करी। 12 वर्ष ताई बाबा माळा फेरी, और 12 वर्ष ताई बाबे समाधि चढ़ा ली, और बाबो ध्यान लगार बैठ गया। 12 साल तक मादल जी और गोमन जी बाबे री तन मन धन हूँ सेवा करी। तो सेवा करणी भक्तों एड़ी को जावे नी। 12 साल हूँ सेवा करी और 12 साल हूँ बाबे आंख खोली। आंख खोली जिते मादल जी री गोमन जी री सेवा देखर बाबो राजी हो गया। और राजी होर धूणे में भभूति लेर चिमटी, एक चिमटी भभूति लेर मादल जी ने दीनी के लो मादल जी, आ भभूति थारे बेटे रे बहू ने दे दो। अर ई भभूति हूँ थारे नवे महीने पोतो होई जके रो नाम भभूतो दे राख दिया। वे टेम गोमन जी खनी ऊभा के बाबा थे देवण लागे जण एक टिंगर रो काई तो दो। चार पांच एक दो जो कोई नी, मने ढोणे वाला ने ठा पड़े और टिंगरे केरी ओळबा लाई, केरी सेबासी लाई, केरी घोनेरिया बकरिया ने मने फंटाई, ओळबो आए जण मोने आनंद आए के मोरे में ओळबा आवे। अर थे आ गया जण दे दो न बाबा, हम लीला लेर कर दो, थारो काई घाटो आवे। बाबे कहे, वाह भाई, थारी लीला तू ही जाणे। पण ले भाई गोमन सिंह, 50 वर्ष री उम्र है थारी, पण 50 वर्ष री उम्र में थारे चार टाबर होई। पहला जन्म ही बबूतो और बबूते हूँ छोटो शेर सिंह, शेर सिंह हूँ छोटो नरपत सिंह, नरपत सिंह हूँ छोटी एक लड़की जन्मी जिके नाम सिंगारा राख दी भाई। बोले, बाबा न्याल कर दिया, हमें तो घणा ही घणा है। तो वे टेम में बाबो भभूति देर मादल सिंह ने कहे, ले मादल सिंह, मने वर्ष खासा हो गया, हमें मने द्वारका जाणो, धूणो संभालनो है। और भाई नेम माथे किरी माथे यार मिनख हूँ हंसर बोलिया भलो। आड़े मिनख रो आदर करिया के बाबा थाने ओळबो को आवण दां नी। तो बाबो तो बठूं रवाने वे। और नवे ही महीने, 9 महीना ठहर बबूता सिद्ध रो जलम हुयो। कई वर्षों ठाकरों रे घर में पोतो जलमियो, कोड तो थां ठा रावळे में होणा ही होणा है। धिन घड़ी धिन भाग भाइयो भाई, काई कोड करे काई। कोरड़ी में अमल गळना हरू यार, काई सखियां मंगल गावे देखो। अरे चांदनी चौदस रा सिद्ध, अरे जलम लियो रे सिद्धां, ये बाजा बाजा सोवन थाळ। चांदनी चौदस रो सिद्ध जलम लियो रे लियो। हे बाबा, बाजा सोवन थाळ रे। अरे सोनी री कटोरी नाळो कोरड़े कुनार सिनान रे, ओ सिनान रे। कई जणा लारे बैठा जके विचार करे धक्का ले, धक्का तो कोई पजीयोड़ी गाड़ी ने ले, पण जय तो बोलणी पड़ी। क्योंकि चांदनी चौदस रा सिद्ध जलमिया, चांदनी चौदस रा सिद्ध जलमिया, बाज्या सोवन थाळ, सोने री कटारी नाळा मोरिया, कोरे कुंडा करिया सिनान। आज गोमन सिंह रे कंवर जलमिया, पछे धिन घड़ी धिन भाग, सखियां मंगल गाया ने मालण जी लाई फूल माळ। और गोमन सिंह जी री धर्म री बहन, भर मोतीड़ों रो थाळ भुआजी घर जोशी जी रे जाय। अरे जोवो नी जूना जोशी टीपणा, देखो थारा वेद पुराय, कांई घड़ियां में बालक जलम लियो और कांई नाम धराय। हे जोशी जी महाराज, टीपणो देखो नी थोड़ो, जको मोने ठा पड़े। अबे महाराज देखर बोले, बाई, बड़ी शुभ घड़ियां में जलम लियो और नाम भभूतो धराय, नर नखतां में जलमियो, सोलंखियां में वंश रो नाम अमर करेला हो। आछी घड़ी में जलमियो है और नाम भभूतो धरा दिया थे। हमें भरियो मोतीड़ों रो थाळ भुआजी घर खाती जी रे जाय। अरे घड़ दे खाती रा बेटा, पींगो पादणो कंवर झूलेला झूले माय। रेशम केरी तिणिया हिंडो मोंड, डाडर मोर पपैया कोर। आछो पादणो घड़, फुर्ती कर रावळे पहुंचा बाई। तो जकी लुगायां ने फरमाइश करणी हुवे नी, कोई चीज मंगाणी हुवे नी मिनख नूं, जण वे पहला मिनख रो डोलियो देखे। जे ऊबोड़े ने तो कह दे नी, हुणो के ठा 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 ठा, यूं कर बूझो बारे। जे कहणो हो नी कोई चीज, तो लुगाई बड़ी समझदार हुवे के बारूं आया है, आ तो नी बोलाओ नी, जण मरिए को घरे नी। और जे कह दे नी के हुणो के ठा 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 ठा, यूं कर बूझ जाई। पण लुगाई समझदार होवे के रोटी जीमण ने बैठी जणे मोजो के नी गो जावे नी। छाती रे माथी ला दी। जिक टेम होळे फरमाइश करे, हुणो के हाँ, मारे एक नथ करावणी नाक में, थारो कांई जचे? बाईड़ो के ठहर जा, मारी स्कीम ऊंची है। लुगाई विचार करियो, ओहो, कंदोड़ो भळे करायो। भळे दूजोड़े दिन रोटी जीमण बैठे के हुणो कोनी के हाँ, मारे नाक में कांई करावणो, के ठहर जा गेली, मारी स्कीम ऊंची है। लुगाई जण बेटो गंवाल रो बेज ठोसी भळे कराई। दिन 7-8 एक काट दिया। एक दिन थाळी में हाग पुरस दियो, रोटी नी पुरसे। भाई दिन भर कमठो करियो थकोड़ो। रोटी खा ले के नी? के मने बताओ थारी स्कीम कांई है? दिन हात होया स्कीम बतावतो नी। अरे तू रोटी घाल दे। के नहीं, पहला बताओ स्कीम कांई? बो के थारो स्कीम मारी आए, थारो बाडो नाक, नाक रेन कोई नथ फिरे यूं फूटो, दिन भर मारे तो बट निकले, थने भावे नथो। तो छेड़ियोड़े कदी काम नी बढ़ाणो, मरियो को करे नी, छटियों पड़ जावे। अबे किसी प्रकार भभूता सिंह जी मोटा हुए। 5 वर्षों रो भभूतो होयो, माता भिड़मल लाड़ लड़ाए। 10 वर्षों रा भभूता सिद्ध होया, जिते में गोमन सिंह जी होळिया ढाणी छोड़ आपरे हारे चारणियाळे बसिया। गोमन सिंह जी चारणियाळे गांव परणियोड़ा आपरे हासरे जार बसिया। होळिया ढाणी छोड़ दी, चारणियाळे जार बसिया। और भभूता सिद्ध संगलिया साथी जकां रे हाथे रमर मोटा होया। तो वे टेम में 18 वर्षों री उम्र और विक्रम संवत 1929 री बात है। आ 1929 में भादवे रो महीनो पण कुसमी री टेम, धराळ काळ पड़ियोड़ो, ठालो बोलो, नेड़ो नेड़ो मीठो पाणी नी। अर मीठे पाणी धोपना आता, खारियो को मिलतो नी। अर कई बूढ़िया बडेरा नी जको ने याद है, अरे जे बोलिया कोनी, क्यों बोलिया तो मैं ही कोनी, जे दीठोड़ो है। क्योंकि खारिये पाणी री बेलू कितनी होती, अने मीठोड़े री कोनी जितनी खारी री बेलू ही बेला, क्योंकि पाणी को होतो नी। दो चुकली पाणी जिकी री कदर होती। अर जे मीठो पाणी बरस जातो नी, तो मार्ग माथे भेळो होड़ो तो अळीस भर मटकी भर लाता, चुकली भर लाता, अर तूंबो माथे मेल नीप देता के छोरा बूर दो ईने। कणी भाईसण आए जण मीठे पाणी री चा पावां बापड़ों ने। इतनी पाणी री बेलू होती। घी घणी भली बाल्टी भर भर ढोळो, पण पाणी रे हाथ मत लगाए न होगन है तोने। हमें पाणी रे नाळा घणी बड़े बहे, पण हमें घी कोनी। क्योंकि जे घी है जको डॉक्टर खावण को देन के बीपी हाई हो जेला, खाया मती ना, मर जाओला। और को बैस गयो भळे। घी है जको खावा, वो तो कोनी देने खावण ने घणी टेम होती, पण हमें है तो खावण को दे नी, करनो खाई रियो। अर वे टेम में 18 वर्षों री उम्र होई, अर भभूता सिंह जी महाराज। बाबूदास जी महाराज जका ने हूतो ने हुपनो आवे, अर इने दिन रा कोरड़ी माथे ही चले, के कुसमी री टेम है, हमके भाईड़ो धन री मरी बेला भलो। क्योंकि देखो भक्तां, एक कलयुग में एक भगवान मिनख ने चमत्कार बतायो छोटो, अगर मिनख हमजे जणे तो, नी जणे डोंगो ठोक्यो को हमजे नी। एक इतो इशारो बतायो, इतनी हमज बताई के देख तू कह नी मारा, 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 कोई कोनी, थारा, थारा, थारा। के क्यों कोनी? हूँ एक फोन करूँ, 100 आदमी भेळा कर दूँ। जणो एक कोरोना आयो आने। कोरोना रो पॉजिटिव हो ज्या तो नी जणे लुगाई टाबर दाळ आगे फिरकाते के खा लिया, मन ठा कोई। के हगळां ठा है के जे हाथ लागी तो कोरोना हो जावेला। तो भगवान के देख ले, तू हाथ ज्यादा लायो जके ही थारा कोनी, तू भले केने बहम रखे के म्हारा है, कोई किसी का नहीं है। आपरी मौत आपने मरनो पड़े भाई रे, दूजो खो जावे न कोई। तो वे टाइम बाबूदास जी ने रात ने सूता ने सपनो आवे और आपरी माँ भिड़मल ने के, माँ, रात सूते ने मने सपनो आयो और कलिया नाडी माथे नाडी भरुड़ी, पींगो पाणी घणोई और धामणियो घास घणोई। थे मने हुक्म देवो तो एवड़ लेर म्हे भुआ जावां। के नहीं बेटा, तने जाणे जरूरत कोनी, अपणे हाळी बाळदी घणी बैठा है, भुआ जाई। के नहीं माँ, धोरां में न्यार घणा और धणिया मीने धन हूना है, माँ है निर्भय और हो जी, जे एक न्यार एवड़ में बड़ गयो तो कितना धन, मारी कईं ठा कोनी। तो बाबूदास जी महाराज सुबह उठे, अर पोर रे जांजर के काई संगले साथियां ने हेलो करे, काई बैठा करे। हमके पोर रे जांजर के सीधा हेला हेलो करियो। अरे घर घर घटियां मनाय दियो। पोर रे जांजर के धणियां हेलो हेलो करियो। घर घर रे घटियां मनाय दियो रे। अरे भाई रे भतीजा ने सिगनो ने तेड़ो भाई। अमल रे बतायो रे पंडो माल रो। अरे दादा, इनकी बतायो हरियो दास दियो। अरे मामे जी बतायो रे पंडो माल रो। बोलिए बाबूदास जी दादे की, सिद्धराव सोलंकी महाराज की। धन्यवाद है, धन्यवाद है। अपरे तो मगरे री आदत है जय बोलने री, पण उतरादा भुआ जावां नी इने हरियाणा खानी। जे कह दो नी जय बोले जण के क्यामी जय बोलो थे, रिपिया ले जाए बाबू, फ्री में आया होगे। नहीं, फ्री में तो कोई। तो बोल लाडी, ए चार पांच क्या मिलायो अठे? मैं किया ढोलक बजाओ, ते के जे बोलता मरे है के? मैं के नहीं, को मरे नहीं। ए फालतू गाड़ी में भार ढोवे के आंगो? रिपिया दां अर जोर भळे करां, क्या मी जोर करो थे? मैं लिखी भाई, मैं ईज करूं आज तो। थाने रोलो रे बेरिया ने। क्योंकि खड़ी भाषा है, और खड़ी भाषा आपां रे ई साइड में कोनी। पण बिने जावे जण आ भाषा अटपटी जे म्हारे देशनोक आळे भैर जी एक दिन हाथे आया। आपां कहां चूल्हो और बे के मसाण। आपां कहां मोचो और बे के हीड़ी। जणे बात तो मिनख मरे जेड़ी सी राड़ हुई ज पछे। भैर जी ने के भगजी सोस्यो के, भगजी के केने कहो? के थाने ही। लुगाई ने, मिनख ने आर लुगाई के सुणो के, बोले के को? बोले मसाण चितन करो, भगजी सोसी, सीढ़ी लगाई दो। भैर जी ने के भगजी सो जियो, सीढ़ी लगा दो भगत के, तो भैर जी के थारे घर लगा दे, म्हारी केरी। मैं क्यो रे जेड़ा लाया जेड़ा पहुंचावण दे राजी खुशी, तो सीढ़ी तो पछी लगा दे, घर ही घणाई हो। पण भाषा है, जके देश री भाषा हो, बी भाषा में गावणो पड़े रात भर, क्योंकि बाबू ता सिद्ध नखत बना आजकल हर गांव में, हर राजस्थान रे खूणे खूणे में सिद्धां री धाम है। भोर रे चांदर के सिद्धां बखावटे जार हेलो करियो। 4 बजे री टेम होती, पहला री टेम और होती भगतां, हमें री समय और है, पण मने तो कई जणा कहे कि हणे टेम चोखी है, पण हूँ तो जाणूं पहला री हगळूं हकरी होती। के हमें भाई जी मोबाइल में बात करो, 1000 कोस में हुणी जो गुरड़ाया ये मोबाइल ही जगनाक तो बढ़िया बात है। पण 4 बजे लुगायां उठ जाती, घटियाळो तारो उगतो नी, जणे बसदणी बैठे और घटी मोंड लेते, ढालरी में ले बाजरी 10 किलो पीस लेते। और 10 किलो बाजरी पीस परी 10 किलो पो लेती, 10 टाबर ही हाम लेती, 10-10 गायां ही हामती, और दिन भर कसी लियोड़ी खेत में निदावणी करती। धन्यवाद है बोने, बोने कदी रोग ही को लागो नी। हणे तो भाई ब्लड प्रेशर हाई है। पीसणो लाया के नहीं तो रोलो, थारे बाप ने रोटी कोनी, तो पीसार लाणो पड़े हाथों हाथ। अबे 4 बजे टेम में बाबूता सिद्ध संगलिया साथी ने के, उठो रे साथीड़ो, घटी मांडो, अर आटे रा भर लो रे भाई भातड़ा, पाणी री लोरड़ी ले लो साथ। भाई भतीजों ने सिगड़ों ने तिड़ो रमन कुटरा गाल, डलियों ऊपर डलियों सोवे रवड़ झोड़ करी मनवार। भाई भतीजा ने भेळा कर अमल कटोरा गालिया, हगळो अमल लीना और पूछियो, कंवर जी, हिदर जावो थे, हिदर हम्बो? जण के काली नाडी एवड़ लेर हालणो आपां ने। संगलिया साथी पूछे, कुण जी बतायो थाने पाणी पादरो और कुण जी बतायो हरियो घास? मामी जी बतायो पाणी पादरो और काकी जी बतायो हरियो घास। रात सूते ने सपनो आयो, कलिया नाडी दीठो धामण घास। अरे भाई, हरियो घास घणी, बेकरियो घणो, धकड़ो घणो, भूट घणो, मुठ घणी, हेवण घणी। अर थे हालो जकी बात करो। विचार करियो कंवर जी, ए हुपना आवे जके कोई हाचा थोड़ी हुवे। के क्यों? के रात रा हुपने रे महीने आदमी रसगुल्ला खावे हुपने में। अर दिन गोठे होठां माथे जीभ फेरे ने कोरड़ी माथे लादे। बोनी भली जीभ होठां माथे, हुपने री बातों हाची कोई नी। ए जंजाल है। के नहीं भाई, ए जंजाल कोनी, थे म्हारो मानो अर काली नाडी हालो। तो बाबूता सिद्ध अर संगलिया साथी एवड़ री तैयारी करे, इन्ने बहन सिंगारा और भाई शेर सिंह बाबूता सिद्ध रा आडा फिरे के भाई, आज थे काली नाडी मत जाओ ना। मामी पड़ियार आडा फिरे, माँ भिड़मल आडा फिरे, काई बाबूता सिद्ध ने मना करे। हर के बार बुधिवार सिद्ध एवड़ मती टोरी रे। जय हो, जय हो। आज जय आलो तो भळे अमोदनी हो मिट जी मारी। वीं दिन हदा के के कागुली थक जावे। पण धणी री कृपा है। और कृपा बिने जागण लागे कोनी, कृपा बिने जय रो रणुकार लागे कोनी। क्योंकि कोई भाई एक ऊंट तचका लायो के रोई। चौमासे टेम होती, दोणो दीड़ो खेड़े माथे ऊभो, ई मार्ग माथे ऊभे विचार करियो, धणी धोरी कोई है कोनी। हर ले लो, होई ज्यां देखी जाए। ऊंट ला परो और घेरे लारे बाड़िया में लुकार बांधियो। लुगाई पूछियो, जाकोड़ो केरो लाया हो? के ठहर जा, चोरी रो माल है, 4 महीना फळकटी ना किने। आते गिर थुई आई ने नागौर बेच दे, होळे एक रुपया बटो चोखा। 4 महीना ऊबोड़ो चरे जण थुई तो आवे ज। हर मेले में ले परोर गयो और मेले में हेंगो न्यारो ऊबो। क्या विचार करियो जे भीड़ में कठी धणी लाद गयो नी तो रोळा दे। 4 महीना फळकटी नोकड़ी जाए। और मेले में हेंगो किनारे ऊबो नी, जणे चोर चोर ने ओळख लिया करे कि ओ भाई कोई मारी स्टाफ रो है। हमें धोती चोळो पेरड़ो और साफो बांधेड़ो, हाथ में थैलो लीड़ो, थैले माथे चैन लगाड़ो और जार पूछी, ऊंट दे रे? के हाँ भाई दूं। किते रो दे? के हम थे रात दिन पशु खरीदो, थां काई छानो है, किते एक रुपया रो देख लो। के मोरी जला मने। और रकम वालो थैलो थारे हाथ में राख। डोल करीड़ी हुई पालकी मां चढ़ ठाकरों चढ़ी में भाई है कोनी? के भाई जी घणो ही भाई है। केवड़ो को मानो, चढ़ू जण ठा पड़ी। ऊंट ने जेक परो आगले आसण माथे बैसियो, थैलो झला दियो, के इमें लाख लाख दो गड्ढे हौल ध्यान राखी। के ठीक है। हमें भाई ऊंट माथे चढ़ परो, दो एक पालकी माथे गिड़का लगाया, तीजोड़ी ठोकी एडगी फड़ो दी, हम बड़ गयो कठी। भाई पाळ चढ़ परो देखे के भाई जी आया कोनी, आवे कोई ठहरे तो आवे। पाळ मां जार देखे तो ऊंट रा पग भाई देसी ने कहीं ऊंट दिसे, विचार करियो कोई अपन स्टाफ मिल गयो। पण ले गयो तो ले गयो, रकम वालो थैलो छोड़ दियो, ओ न्याल कर दिया। लाख लाख दो गड्ढे है इनमें। हमें भाई थैले रो चैन खोल देखे तो हाथ हाथ दो फिंडा वड़ा जूत पड़िया मो। भाई रो मन फाट गयो, तर थारो बंड बळे, केड़ो मुनाफो बंचियो देखो। मुंडो उतारीड़ो घरे जावे, लुगाई के ऊंट दे दियो? के हाँ दे दियो। किते रो? के लाया जिते में। चोरी कर लाया, आगे कोई बगड़ार ले गयो। अले डावड़ा कई मुनाफो को बंचियो, कई थैले में पड़ियो, चौमासे में घर हेगड़ो फेर लिया भले। थाने खोटे खानी। जे नी बोले जणे जमोरा जूत आगे तैयार रे। पछे मुनाफो कई बचला कई ठाक वे। अबे बैन सिणगारा बबूता सिर ने बरजे के भाई बार बुधवार बीरा एवड़ मती तोरो भाई, आज बुधवार बार है, और आथूणो गोतरो मती करना तू। बार बुधवार है, डावी कोचरी बोले, किन्या कंवारी खावे छींक, अरे सुगन पलव हो, खोटा हो यार, मान ले म्हारा वीर। हे भाई, तू आज मती जाना। बबूतो सिद्ध के भाई, मरण आला मंगलवार गिणे, कोई बुधवार गिणे, भेड़ों मरी जे कोई बार देख थोड़ी मरी गेली। ए भूखा मर परे मरजी, मोने जावण दे, बुधवार शनिवार मत करना। अबे ऊंडी ऊंडी डेरा में एवड़ टोरिया, धोरो धोरो में कौन गवाण भी धोलिए धोरो में। सरता चुकता एवड़ पहुंचिया और पहुंचिया कालिया नाडी री पाळ। शाम री टेम में काली नाडी जावे। काली नाडी वाली डेरियों ढेरिया जी टेम में ओ धमणियो घास घणोई। देखियो कचरो चारा बणा घास देखियो और जी शुरू हो गयो के वाह कंवर जी न्याल कर दिया। 4 महीना तो समय होरो निकली। अरे नाडी में पालर पाणी मीठे में भरी। धन्यवाद है थाने, थे हाई मोने मार्ग लिया है, जनावर जी जी कई दिन बळे। शाम री टेम ही चांदनी रात ही बबूता सिद्ध के उठो रे साथीणा करो नी दुआरी। अरे बबूतो रंधावे गुड़ली खीर। ताहटा भर भर दूध लाया। अर एवाड़ी और खीर तो हमें थाओ कई छानी, थाने ठाई जाए। पण धन्यवाद है भी एवड़ाला ने बेज खा सके, पढ़ियो लिखियो मिनख को खा सके नी। जे खावे तो हाथों हाथ डॉक्टर ने संपर्क करनो पड़े, क्योंकि जरे कोनी वो। अरे उठो साथीणा करो दुआरी, बबूतो रंधावे गुड़ली खीर। ताटो भर दूध लाया, बाजरी रो आटो घाल मो, चमचा भळे कठे होता नेड़े फोगड़ी डाली तोड़ परी जलदणी, अर खीर ने लोणी हरू करियो। हाँ मारा भाई काठी काठी खीर करी, घेटा टसन खीर। चोखी तरे जीम परार कहो भाईड़ा चांदनी रात है, अर बेड़ो बेजी बातों अमर रे जी, कई भरोसो ई शरीर रो। मिनख रो भाई ठोकर लागे, हाँ निकल जियो, पाछा कई ठा कद भेळा हुवे। तो भाई आवरा, एवड़ तो नाडी में पाळ में चरे, आवरा ऊंचे धोरे माथे चांदनी रात है। अरे आवो रे साथीड़ा आपां कबड्डी रे मांडा, बबूत ने कबड्डी रो कोड। अरे आवो रे साथीड़ा। की। आओ साथीड़ा, कबड्डी मांडो, बाबूते ने कबड्डी रो घणो कोड। आओ रे भाई, ऊजळी रात है, धोरे माथे कबड्डी रमलो, बेळो बेजी, बातों अमर रेजी। अगुण आथूणा पाळा मांडिया, खेलियो सांडे रे साथ। रमतो खेलतो सिद्ध पोढ़ियो, आधी रात ढळी जिके में कह्यो, हमें हू ज्यावां दो घड़ी। अबे रमता खेलता सिद्ध पोढ़िया, नैणा में आई जद बैरण नींद। अर बेई बाबे रा बचन के बाई सरप थारी औलाद ने खाई, वे बाबे रा बचन झूठा को जावे नी। अर बसनो रा बांधिया आवे जोगी रे सागण पलटे शरीर, कई भरसो कोनी। राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत, डरता रहियो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज रा भरोसा कदी नी करना। जे कोई कहे नी बादी मांगण जावे नी के थोड़ो बादी घाले, के ना म्हारो है, तो हाथ घाल, नी बळी जण थारो है, बळे जण थारो न कोई म्हारो। वो तो कह रो ही कोनी। अर बेई बाबे रा वचन, विक्रम संवत 1929, भादवा सुदी चांदनी सातम, बुधवार री रात ने बबूता सिंह ने काळी नाडी पर पैणो नाग पी गयो। पैणो नाग बड़ो खतरनाक नाग है, हगळा नागां ऊं, क्योंकि नवकली नागां ऊं ओ नाग न्यारो है, क्योंकि शक्ति रूप आयोड़ो, ईरो भेद शक्ति नी खोला दोनी। और शक्ति जार शंकर ने कह्यो, बीर अग्नि रो शब्द दियो, बाबा जाओ मरुधर रे मांय। शक्ति जार शंकर भगवान ने कहे, बाबा थे तो जहर कंठा ताई लिया अर विष धारण कर लियो, थारी जटा में सर्प गोयरा बिच्छू रमे, पण एक मृत्यु लोक में ऐसो नाग प्रगट गयो अर म्हारे बसनो प्रगट गयो बाबा, बीरो उपाय म्हारे खने कोनी। के क्यां शक्ति, कांई बात हुई? के पैणो नाग है, चोर नाग है, ना तो वो कवाड़ कीं ऊं कटे, ना तलवार ऊं कटे, ना पावड़े ऊं बढे, ना डोंग ऊं मरे। इने बैरी ने कपड़ो पोरो और जीवते ने बाळणो पड़े जण लारो छूटे। पण दिन में वो बैरी निकळे कोनी, चांदणो हुवे जठे जावे कोनी, अंधारे में निकळे, जण इने चोर नाग के। अर जे कोई निर्भय होयोड़ो हूतो रे, अर अंधारे में छाती माथे बैठ परो और चोखी तरह पी परो और जा तो एक चेतावनी दे, चोखी तरह पी नी जण जा तो पूंछ रो थप्पड़ मार के उठ जा, मैं थारो कारखानो साफ कर दियो, हुवे तो बारो जोड़ो तू ही कर ले, दिन उगता ही तने मरणो पड़ी, घर रा जवानड़ा कर ले हवळ। अर बोई नाग बबूता सिंह ने काळी नाडी माथे पी गयो। और बबूता सिंह ने पिया बाद में पूंछ रो बटीड़ लागो। और बबूता सिंह जी के, उठो रे साथीड़ा, करो चांदणो, देखां बैरी रो घाव। भाईड़ा चांदणो करो तो रोई में हिणिया चगा घणी होती। और बास्ती जगायो, और बास्ती जगायो जणे धोरे रे मों बड़तो ई नाग ने बिल खोलने जरूरत कोनी, ना खोदने जरूरत। कित्ती करड़ी भों हो भली, अरड़ दिनी जमीन मों बड़ जी, मीने करामात है। अर धोरे रे मीने बड़तो देखियो, अर कंवर जी बबूता सिंह रे एवाड़िया के, लो भाई, जीणो तो आगो और मरणो नेड़ो है। ऊंचा चढ़ सिद्ध देखियो, नैणों रो घर अब दूर, डीगा डीगा धोरे जैसे पेड़ खजूर। घर रह गयो आगो, अर घर रा मना करियो, अर हूँ आयो और कई बातों री मन में रह गई भाईड़ा। कांई रह गई? बैन सिणगारा मोने घणा बरज्या अर बरज्या शेर सिंह वीर। इतो केवतो सिद्ध चुप होय बैठा, नैणों में ढळायो नीर। आंख्यां में आंसू झरे, 18 बरसों री उम्र महीने काळी नाडी माथे बबूता सिद्ध झरा झरा रोवे के ले भाई दिन उग्यां मरणो पड़ी। इने काश्यप जी रा सुत भगवान सूरज उगी, इने सूरज री किरण पड़ी, इने मने शरीर छोड़नो पड़ी। तो पहला री टेम में जे केणो ही पैणो पी जातो जणे कांई करता, झूंपड़े में दरड़ो खोदता और नस बारे राखता और बाकी हिगड़ो बूर देता गोबर रे मों। चारों कानी झूंपड़े में सूरज री किरण को बड़ते तानी चाहे झालों बोंता, चाहे कामड़ा बोंता, अंधारो राखता। भागो सुभागो बच जातो नी जण मिनख ने मरणो ही पड़तो। इतो जहरीलो नाग है ठालो बुलो, देखियो डरे अर खायो मरे, वो रो भरोसो कुण करे दादा, निगे राखे। हबे बेटे में बबूता सिंह जी महाराज के, उठो रे साथीड़ा, करो चांदणो, देखां बैरी रो घाव। घाव दिसे न कोई गोबो दिसे, घाव गोबो कहीं कोनी। अर कंवर जी थे इतनी मोटी बात करो। बोले भाई, जमारड़ा मोनिया, बाबे जी ने दे दिया मुजरा मोकळा और भाइयों ने दियो जाजोड़ा जमाड़। बैन सिंगारा सिर पर हाथ फेरा, म्हारी माता जी कळपेला झारो झार। अबे बबूता सिंह जी महाराज कांई केवे आपरे संगले साथियां ने, हर के मामोसा री मिलण री मनड़े में रेगी। अरे माता जी रा रे। देखो संसार में सगळा चीज है दोरी, बैठो रहणो। मने ठा है आ बात। थाने तो कुर्सी दियोड़ी कोई, कुर्सी का तो दुनिया लड़े। थाने फ्री में दीनी बिन चुनाव। कई जणा के महाराज आजकल हम जागण में कांई आवां, कड़े दुखे है और गैस बणे। रोळाया काळी धार, गैस बणे जणे तो। क्योंकि जागण सत्संग वे जणे आ एक सत्संग री जाजम है। और सत्संग रे जाजम में सत रो पोरो होया करे, बठे कड़े दुखी, नींद आई, पण वरी भी जागृत रहणो दोरो है। क्योंकि अपां रे इने तो जे घर मकान नुवो बणावां नी, जण अपां री भाषा में कहें भाई महाराज ने बुलार होमायत कराओ, जको घर में प्रवेश करो। पण इने हरियाणा में जावे जणे होमायत ने कहे न्यांगळ। अर जमींदार हगळा ई, अर दादे जाणियो के लाठी पार्टी जल्दी हो जण कहीं दिखणा हकरी मिली। एक जमींदार जार कह्यो, दादा पगां लगूं। बोले, बेटा खुशी रे, खुशी रे। बोल भाई कुकर आयो? बोले, दादा न्यांगळ करणी। बोले, कर द्यां भाई, न्यांगळ कोई काम है और काम ही के म्हारे। इयां के? बोले, हाँ कर द्यां। हमें भी भाषा रा एक जैड़ा मिल गया दोनों। दादे विचार करियो, पैसा वाली पार्टी है, दो चार हमान बेसी लिखाऊं। बोले, पढ़ियोड़ो है रे? बोले, हाँ दादा, घणो ही पढ़ियोड़ो। तो हूँ बोल ज्यां लार लार बोल दे के? बोले, हाँ भाई बोल देऊं। तो दादे कहे, पहला तो पाट रो हमान लिख ले। जमींदार जको दादे होशियार, लारे बोलण हरू गयो वी टेम ही। दादे कहे, ले भाई लिख ले एक नारेळ। बोले, दादा लिख ले एक नारेळ। तो भाई लिख ले एक बेस। बोले, दादा लिख ले एक धोती चोळो बेस। दादो के लिख ले 2 चांदी रा रुपया। बोले, दादा लिख ले चांदी रा 4 रुपया, मेरे के बाप रे खनू लागे। दादे विचार करियो, ओ जजमान न्याल को करे, दादो ऊभो और एक थापड़ी घाल दी। का जजमान विचार करियो, भाई आपां ही कमी क्यों राखो, ऊभो और दो थापां दे दी। इयां करता करता होया दोनों चट्टापट्टी। चट्टापट्टी होया जको लिटिया कोजी करे रा, धोती फाड़ दी, चोळी रे धूड़ धाण कर दी। अर लिटता लिटता आंगणे में गया, लुगाई री डील में गाढ़ घणी, दोनों टांग ने ठलर मां लार आंगणे में नाख्या। न्यांगळ आंगणे में करणी, बारे के बाप को सिर फोड़ो, मां आ जाओ। सुध आंगणो करणो है, बाखळ को करणी नी। आ मां आ जाओ। दादो तो निठ छोड़ार दौड़िया। जमींदार जार कुर्सी माथे बैठ निस्कारणो के है, न्यांगळ दोरी भाई, धोती से फड़ा ली। लुगाई के सुणो कोनी बाबा, दादे ने रसोई कराई कोनी? तो कराया तो दादो कोनी गयो है, लारी ले जा। तपेली भरी खीर री है जी, ले परी गई, दादो तो भीतर लार लुकियोड़ो बापू, हाथ में ऊपड़ो लियोड़ा। भाई लारे ताज ने एक चेप ही दे। भीतरे मात करी दादा, बोले के रसोई करी कोनी? के माथे रेड़ दे। ऊनी ऊनी खीर होती। माथे नाखी, दादे ऊपड़ो करे दो झरपाई करी और मो। आंटी आंटी ठेठ तांई गी, मिनख ने जार के हुणो के? बोले हाँ, न्यांगळ तो दोरी है, पण दादे ने रसोई बहु दोरी है। कड़ के माछ निकलता है। तो देखो भाई, जागण सत्संग वचने कड़े दुखी, और न्यांगळ दोरो है, वो जागण वालो दबदणी को होवे नी। 4 बजे पहला पूरो को होवे तो सत्संग जागण है, जठे सत रो पोरो है, सत रे मायने थाने ठा है के संत महात्मा के जठे काळ भी एक रात आ को सके नी, जठे सत्संग री जाजम होवे, बठे भगवान सदा विराजमान होवे, देवी देवता विराजमान होवे, तो बठे भाई कूड़ कपट रो काम को चाले नी। बोले सतगुरु दीन दयाल की। तो उण टेम में बाबू तासी जी महाराज कहवे, मामोसा री मिलणे री मन में रह गई और रह गया म्हारे माता जी रा प्यार। मैं तो जाणियो हंसो घणाई दिन घूमी रो, पल में हो गयो त्यार। जे मने एड़ो ठा होवे के काली नाडी गयो मौत है तो भाई परिवार मिल रहा होता। बैन सिंगारा मोने घणाई बरजार बरजार शेर सिंह वीर, इतो केवता सिद्ध चुप होई बैठा, नैणा में आयो, नैणा में ढळण लाग्यो नीर। और कहवे काली नाडी मने दिया समाधि, मत दिया म्हारी देवळी ने दाग। बिस रे खायड़ा आवेला जातरी, जठे नहीं लागेला बैरी रो डाव। आज रे बाद में कोई नी पेणो पीवड़ो मिनख मरे कोनी ला। म्हारे शरीर ने थे नाडी माथे समाधि लगा दिया, म्हारे शरीर ने दाग मत दिया ना। तो इती भोळावण दे अर विक्रम संवत 1929 भादवा सुदी चांद री सातम बुधवार री रात ने बबूता सिद्ध देवलोक हुए। और सोलंखिया में एक बबूता सिद्ध ऐसा देव प्रगटिया के 12 दिन और महीने 12 पर्चा दिया। और जिकी रात शरीर छोड़ियो, सुरगा सिधाया, बुधवार री रात ने जार बबूता सिद्ध आपरी माँ ने दर्शन दे दिया, सैन रूप जा परा। अर माँ ने हीलो करे काई केवे, अर के सपने में सिद्धि राजा सुनमुख ऊभा, भाईड़ा कर रया माता जी सूं बात। अब के सुपने में सिद्ध राजा सनमुख ऊभार कर रया माताजी सूं बात। कलिया नाडी पर म्हाने बिसवर डसियो मां, पेणो पीग्यो रात। ठकराणी जी ने एड़ो हुपनो आयो, मां चमक र उठिया। ठकराणी जा ठाकर ने जगाणिया, सुणी बबू तेरी बाणी, मोड़े री भींत ऊपर लालसा आखियो, आ म्हारे राजा री हेनाणी। ठाकरां, मने ऐसो उपनो आयो है, और बबूते मने हेलो करियो के काली नाडी माथे बबूते ने पेणो पीग्यो। जद गोमन सिंह जी केवे, ठकराणी जाया थे कायर मत पड़ो, राखो हिवड़े में डाट, थे राजपूत री बेटी हो, अर इसो कांई कायरता री बात करो। अर हुपने री बातां गेलां कदी हाची थोड़ी वे, अर एड़ा हुपना आवे नी जिके मिनख री उम्र बधे। के ठाकर साहब, मने लागे बीरी उम्र घटगी, अर थे कोई न कोई बावड़ हमाचार मंगो, नी जण मारो जीव है, आंतरी कळपे मां हूं, अर नींद को आवे, मने फुर्ती करके नी मिनख ने मेलो, जो बावड़ हमाचार लावे जाऊं। तो बखावटे टेम होती, अर गोमन सिंह जी जार गांव रो दमामी हो, जिके ने हेलो करियो के ले भाई, ऊंट ले जा मोहल्लो वली। के नहीं ठाकरां, हूं मोहल्लो ही ले जाऊं। जावणो इधरे? के तू नाडी जा, अर बबूते रो पतो कर रा, कांई करे बो। तो दमामी आपरे ऊंट माथे डोल बांध परो रवाने वे, अंदर अंदर रवाने वे। अर कोस चारेक मांयने गयो, अर अंधारे टेम होती 4 कोस री भाव में जावे, चांदणो होयो चोखी तरे, अर चौमासे टेम होती, अर कोई जमानो पणो को तो नी, ठेठ काळ कुसम री टेम, पण सुबह री टेम में ऊंट रे पग रे मांयने कालिंदर नाग खावे। कालिंदर बैठो भेळो होड़ो, ऊंट भाई जो पग लाग्यो, अर कालिंदर छिड़ परे ऊंट रे डंक लगा दियो। दमामी देखे पग खानी तो नाग ने देख्यो, पुरसेक रो पादरो होड़ो, अर ऊंट पग खोड़ावण लाग्यो, अर खोड़ो ऊंट, अर दमामी विचार करियो, ऊंट तो मरी जिके में कोई फर्क कोनी, क्योंकि जहर कांई छोड़े। अर 10 मिनटां में देखे पग खानी, पग हूजण लाग्यो, आप नीचे उतर परो, राड़ी ले परो और खोंचे के ले भाई, थारा म्हारा हेंसकार चुकण आळा हमें। क्यां खूंटे रे हेंसकार चुके नी, धन ने मरणो पड़े। अर थारा म्हारा इतना ही हमें लेण देण आज पूरा होई। वे टेम में कांई देखो दमामी बेतो विचार करे, खोड़ियो रे ऊंट दादा, चाल रे लसर के। अरे सिद्धां काली नाडी घणी घणी रे दूर। ए खोड़ियो रे ऊंट चाल रे लसर के। ओ कलिया रे नाडी घणी दूर रे। ए हीरा दूर रे। अरे सनमुख होय सिद्ध सामो मिलियो। ए पूछी रे दमामी ने बात रही। ए घर रा दमामी भाईड़ा झूठो बोले। भाईड़ा काचो रे लागो केर रो। अरे थारे ऊपर सिद्धां वाली मेर रे, हीरा मेर रे। कोटड़िया में मुंदीरा मोकला रे। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। घर रो दमामी दादा ऊंट चढ़ियो। अर ऊंट ने पाण लागो जठे में बेतो विचार करे, खोड़ो रे ऊंट दादा लसर के चाले रे, काली नाडी घणी दूर, काली नाडी भौं पड़ी है जे, अर ओ इयो बे जको ऊंट न्याल को करे नी। कई जे बयो, अर बेतो बेतो ऊंट तलाची खार जमी माथे पड़ियो और परता ही खत्म हो गयो। ऊंट रे दोड़ो दोड़ो फिरे, आंख्यां में आंसू झरे, के चौमासे में बेंतड़ो तो ही होतो, दो हाळियां खेती कर लेता, अर कणी टंकड़ी लिया आता, पण आपणो रा ये जोग चूक गया भाई। अर कुसमी री टेम पाछो बेंत बिने रहीजे कोनी, पाछो बेंत लीजे कोनी। ऊंट रे दोड़ो दोड़ो फिरे और विचार करे, कंवर जी तो कोई जाळ हेठे बैठा, निर्भय बैठा है, पण आपणो रो उजाड़ दिखियोड़ो भाई, हम करां काई? सुनमुख होई भभूतो सामो मिलियो, बठे दमामी ने जार भभूते बतलाया। अर पूछियो, रे दमामी, क्यों गुल मत करे रे एकलो ही, क्यों हथाया करे भाई? बोले, कंवर जी, हथाया कहने है, जको रे उजाड़ हुवे जको ने हथाई उकले काई? के काई उजाड़ हो गयो थारे? के ऊंट मर गयो। भभूता सिद्ध के, घर रा दमामी तू झूठ बोले, काई मर गयो देख ले, नस हागण जागा है, पग हागण जागा है, थोई हागण जागा है। के इण मोने जको हंसो तो नी, दड़ूक तो नी, वो निकल गयो। आ चेसिस पड़ी खाली। और इमें कहीं आणी जाणी कोनी। भभूता सिद्ध के, घर रा दमामी तू झूठो बोले, कांटो लागो कैर रो। इने पान को लागो नी, इरे कोई कैर रो कांटो खुब गयो। के कंवर जी, एक पुरुष रो कोई कैर रो कांटो होवे और कोई बे है, मैं दीठो भी नी, जाओ तेने काली ने ठालो बोले ने, और वो खा गयो बापड़े ने, थे को कैर रो कांटो है। भभूता सिद्ध ऊंट रे पग माथे हाथ फेर परार किचकारी करी, बच बैठो हो गयो। भभूतो सिद्ध के, जीवतो नी, तू के नी मर गयो। कहीं को मरियो नी, थने बहम है। तू मारे माँ बाप ने कह दी के भभूतो सिद्ध कलयुग में पितृभूमि कोनी, डरिया मती ना। सिद्ध पुरुष है, अर काली नाडी मने समाधि लगा दिया, मारी देवली ने दाग मत दिया ना। ले दमामी, तने वो परचो है, पण भाई तू दमामी है मारी ढाणी रो, अर मारे ब्रीत रो तने एक बात कहूं के नाडी आज ही आप रो जे छावली गाईजे तो मर्जी थारी, अर नीज ने तू ऊभो और हुबराज कह दई, एक भरी अमल री डली मिल जी, एक चांदी वालो रुपयो मिल जी, पण केनी कही मती ना। जे गांव में प्रचार करेला तो वे दिन वो बोणियो बंद हो जावेला। बोले, दादा को करूं? के देख भरोसो कोनी, लपड़ को बाद देला के मने दादो नाडी माथे अमल दे, तो पाछो आवेला तो उबासी जावेला, अमल नेड़ो को आवे नी, बाको फाटेला खाली। क्योंकि अमलदार री झेर लाठी वे। आज ये हारू री बात कोनी। एक भाई राम कोई डोडिया ले गयो कोन घरे, आ लोटो मांजने बैठ गयो, बन में गयो जणे। लुगाई होच करियो भाई, आ डोडिया ले गया कोन, कोई बाड़ की खनी आडा हो गया, आया क्यों कोन? आगे मार्ग माथे चौराहे माथे बैठो लोटो मांजे। आगे कोई मार्ग हूं बेतो जके पूछियो, भाई, ओ मार्ग किसे गांव जाई? का मार्ग तो लोटो मांजे रे करे, ओ मार्ग ठेठ जमीन नाक टकर दियो, भाईड़े के होचे है, चौराहे रो काम रह गयो। होच बताई। बड़े पूछे, भाई जी, ओ मार्ग किसे गांव जाई? ओ मार्ग कर जमीन नाक टकरे। लारे लुगाई नाठी नाठी आई। अर वे ने ऊबे ने देख करके, तू मारे मोटियारी काई फिल्म देखे रे? के भाई फिल्म को देखूं नी तो काई देखे? के भाई जी मार्ग बतावे होचे। लुगाई के बेरी बरस 30 हो गया, होचा बिचारा करता दीठा मैं तो। मने ही मार्ग को बताया, तू थारे बेतो जाई, पूछतो जाई। आ तो झेर है गेला, मार्ग बताई जन तो कोई उग चुक जाई तू, बूझ जाई कठी। अबे भभूता सिद्ध इती भोळावण दी के देख एक चांदी वालो रुपयो और भरी अमल रो डलो मिलेला, पण केनी कही मती ना, तू धर्म पल्ले राखी। के कंवर जी, ये को कोनी। हम रोजी ने भोणियो चांदी वालो आवे जने कही जेवे, रही जे कोनी। क्योंकि पूछे रुपयो कठूं लावे रे? हमें ओला वो कहीं ले एक दिन लुकावे, दो दिन, एक दिन कोई भूले में कही दियो के दादो दे। दूसरे दिन गयो दादो के भभूति पड़ी ले जा। हमें कहीं कोनी। हिचड़ो रहनो चाहिए तो। पण दादे रे आगे कीर्ति करी और दादे कहे, भाई थे मारा बाजेदार हो, कठी बैठ परार याद करो, थारे हेले हाजिर हो जाऊं। आ थारो चांदी रुपयो तैयार है, ले जाए जाए बे, तू जी जी तो दे, हां, पछे देणो नी देणो मैं आपे होचां। तो जेके साचे मनूं कीर्ति करता, साचे मनूं दादे ने फरियाद करता, और दादे रे आगे कीर्ति कर परार हुबराज करता, दादो हेले रे हाजिर हो जावता। और मरुड़ी लाश बैठी करा देते के दादा कठे गयो तू, अबे क्यों कोनी, आ लाश पड़ी बैठी कर, मोने ठा कोनी। पोती लड़ खोल लंबो, और हुबराज करनी हरू कर देतो, दादे ने आणो ही पड़तो। और बच हेलो भगत रो होण भी लाश ने बैठी करनी पड़ती, क्योंकि भाव हाचा, भाव घणा हाचा होता पहला। चाढ़ण रे भली कईं ना हो। हाणे तो मिठाइयां चाढ़ दो, पण पहला चीणी रा दोणा ही चाढ़ दे के दादा, मोन लेके चमचम कर मोनी, तू डरी मती। रसगुल्ला ही भेळा है, चीणी कोई नी। हाँ, क्योंकि थारा भाव बड़ा चोखा है भाई, क्योंकि घर भली कच्चा हो पण मांया मिनख पक्का होता। हमें घर भली पक्का हो पण मों मिनख कच्चा हो गया। क्योंकि बात री बात हुई, पहला पांच मिनख भेळा हो परा गांव ने कंट्रोल कर लेता, हाणे पांच टाबर को वे बाप हो। कितो समय बदल गयो, भले कितो बदलाव कोई ठा। तो वे टेम में दमामी जा ठाकर गोमत सिंह जी ने हमाचार दे। आ ठाकरां ने कहो, ठाकरां, बबूता सिद्ध कलजुग रे मांयने चमत्कारी देव प्रगटिया है। ठाकर के मोरे मोटिया जोन बेटो गयो, थाने देवता दिसे। के ठाकरां, मारे मरियोड़े ऊंट ने जीवत दान दियो है। अर इती भोळावण मने दी है के नाडी माथे मने समाधि दे दिया, मारे शरीर ने दाग मत दिया ना। तो ठाकर गोमन जी होळंकी परिवार भेळा हो परा जावे नाडी माथे। जावे जिते में होळंकिया कहे, भाई म्हे अगनवंशी हां, अर अगनवंशियां ने अग्नि दाग वे समाधि लागे कोनी भाई। ईं खातर म्हे समाधि को दां नी, ई बबूते ने अग्नि दाग दे। जिक टेम सोळंकिया बबूता सिंह ने अग्नि दाग दियो, जिक टेम आकाशवाणी आवाज हुई, रे मूर्खां, जे थे मने समाधि देता तो थारे सोळंकिया में पीढ़ी पीढ़ी में सिद्ध होता। और अजय मारे शरीर री भस्मी है नी, इन्हीं थे समाधि लगा दो, थारे घर में 100 साल हूँ चौथी पीढ़ी में एक देव भळे प्रगट होई। तो वे टेम हमझिया के हमें देव कई मोड़ो कोनी। भस्मी ने समाधि दी और बबूता सिद्ध वचन दिया कि थारे मादल जी सोलंकी रे परिवार में 100 साल हूँ चौथी पीढ़ी में मारे जेड़ो चमत्कारी सिद्ध पुरुष वेला भाई 100 वर्षां हूँ। तो बबूता सिद्ध री चौथी पीढ़ी में 100 साल हूँ ए नखत बना देव प्रगटिया ई कलयुग रे मांयने। चौथी पीढ़ी में पड़पोता है बबूता सिद्ध रा, क्योंकि बबूता सिद्ध रा भाई शेर सिंह, शेर सिंह रा होया अलसी सिंह, अलसी सिंह रा होया कौन सिंह, कौन सिंह रा होया नखत सिंह चौथी पीढ़ी में। बबूता सिद्ध रो जन्म होयो 1911 में, देवलोक होया 1929 में। नखत बना जन्मिया संवत 2011 में, देवलोक होया 2029 में। 18 वर्ष री उम्र बबूता सिद्ध री होती, 18 वर्ष री उम्र ही नखत बना री। चौथी पीढ़ी में देव प्रगटिया है। और बबूता सिद्ध री जन्म पुत्री खेमदास जी कोमड़ बाबे रा रिखिया सिंध गया मजूरी करने और सिंध रे मांयने बठे पाकिस्तान में जेल में दे दिया। और बठे रिखियो फरियाद करे दादे ने के दादा, अब ई पराई भोम रे मांयने मोरो धणी कुण? हे दादा, मैं तो थारा वीणा तंदूरा बजावण वाला हूँ, थारी कीर्ति करण वाला हूँ, बंचावे तो आ बेला, नहीं मौत तो अठे लिखी जे पराई धरती में। तो दादे वे टेम में, रात री टेम में सिंध री जेल में काढ़ और खेमदास जी ने पाछा मगरे पहुंचाया के हमें गांव पूजा पर मरने मजूरी लिखी जे होई। तो सिंध रे मांयने दादे बबूता सिद्ध री जन्म पुत्री गई कवि खेमदास जी कोमड़ कोलायत रे कने द्यात रे गांव रा। अर कांई दादे ने विनती करी, हर के सिंधड़ी में साय करी रे सिद्ध सोलंकी, ए सिंध रे आप हजूर रही, ए मोरे दास कोमड़ जस गावे गावे, ए मैं तो थारा नित रा मजूर रे, ओ मजूर रे। साय करी रे सिद्ध राव सोलंकी। राधे की, निरंजन निराकार की जय। बोले इन साचे दरबार की जय। खेमदास जी के सिंध में स्याय करी सिद्ध राजा सेंदे आप हजूर। खेमदास जी कामड़ जस गावे दादा, म्हे तो थारा नित रा मजूर। हे दादा, थारी कीर्ति करण आळा थां पत राख ली, धन्यवाद है। इसी प्रकार भक्तों रो मान बधाई। धणी और म्हारे कने कांई कोनी, जोड़ण ने हाथ है, रगड़ण ने नाक है, के भाई और कांई चाहिए रे। बोले भगत और भगवान।